कहीं दिखत हे धुन नइ दिखत हे? का वो, का नइ दिखत हे? मोला सब दिखत हे, बने दिखत हे आज वो। हाँ, निपोरवा के, अइसने गोठिया गोठिया के मोला भुलवारहूँ कहत होबे, हैं? दीपावली आ गे हे, घर ला लिपई पोतई करवाते ते। झार घुमई, ए घर ले ओ घर, ए घर ले ओ घर, लुट लुट घुमई तो नइ गिस कभू, हाँ। सबके घर ला देखे, हैं? अभी एकदम टकटक ले लिप पोत के एकदम इहाँ कर रहे, अउ मैं तो हमर घर ला देखथों। हमर घर ला देखबे तो हाँ, बिदरा बिदरी घर हे, एकदम खराब हे, ओखर अतना पन दिखत हे, अउ पोतवा देते हैं, थकर लकर, लंग लंग घूमत भर हस एती तेती। अरे, त ओला तो तहूँ घलक पोत डरतेस वो, कतेक बढ़िया हमर घर हा। वाह, निपोरवा गतर के, अतेक बड़ घर ला मैं पोत डरहूँ एके झन आए? बता तो मोला ते हैं, मोर हाथ गोड़ में छाला पड़ जही त मैं कइसे करूँ? मोर पूरा एक तो दीपावली बर जतना शॉपिंग करे हूँ, वहू हो जही। देखत हस ते साले बही के, हैं? एकर मेकअप उकअप अउ दीपावली के सब सांग सिंगार मन सब एकर खराब मत होय, हमर भले घर खराब हो जाए। चल मैं जात हूँ, जा रे, सारे मन के फैशन आगी लगत हे। मैं ठीक ही, मैं बनिहार उनिहार ला तियार के आत हूँ, चल। अरे हाँ निपोरवा के, जल्दी कर। देखे संगवारी हो, हैं, डइकी लइका लहू थन इसने ताय, ये सारे बाइच मन आधा दबाट रथे गा। चल मोला जान दे गा, उही डहर खोज के आन दे, है नहीं? चल चलत हूँ संगवारी हो। वाह रे सारा भोभला, ते बोले रहेस ना, दीपावली बर काम के एकदम कमी नइ होय इसी के, सारा आज पूरा 10 दिन हो गे ठेलहा बइठे हन गाँव में। अबे चिपरू, तोला काम के कते का टेंशन हे बे साले? रोज साले चाउर मिलत कोटा ले खा, दमोर के सारे लोग घूम मन भर। हाँ, अउ तो तोला कहीं टेंशन नइ रे साले, झार कोटा चाउर ला खा, त ये खा, लन ला खा, त ये खा, साले अउ कुछु करे लगही रे, हैं? जो साले दीपावली बर शॉपिंग वॉपिंग करे बर तो पैसा चाहिए बे। अबे मोर ऊपर वाला हे रे बस, ऊपर वाला मालिक ला अगर मैं एक बार कहि दूँ ना, अर्जी लगा दूँ, मोला काम चाहिए त आज तक वो विफल नइ होय बेटा, हाँ। त तेहा कोन ला देखत हस रे? तोर शेरगढ़ वाला मौसी कही तभे ते अर्जी लगाबे रे। अरे अर्जी लगा ना बे, साले काम उम आही तब तो शॉपिंग करे बर जाबो बे, कपड़ा लत्ता के दीपावली बर। अइसे तो मोला कोई कहिथे त मैं फालतू के अर्जी नइ लगाऊं, लेकिन ते ह मोर भाई हरस, एके चड्डी ल पहिन के एके ठन तरिया म नहान, त चल भाई तोर बर अर्जी लगा देथों मैं, है नहीं? हे ऊपर वाला परमात्मा, मोर संगवारी मन ह थोड़ा झिझुट्टा बनी हे, लड़चट्टा बनी, त उखर मन बर काम देवा दे परमात्मा, अउ हमन ह दीपावली के शॉपिंग अपन निकल जाए आराम से परमात्मा। ए मन ह परमात्मा अलकरहा न लुट्टा बनी हवे, अउ पैसा के थोड़ा लालची हे परमात्मा, लेकिन मैं 1 रुपया के पैसा के इहाँ नइ हे ममा। तैं ह जोन भी करबे मैं सह लूँ कका, जल्दी कुन कर दे परमात्मा, जल्दी कर दे। भाग बे, रहन दे, साले गरगट्टा साले दिखत हे, बोल बोल के पूरा हमर इमेज ला खराब कर दिस साले, हमन काय में? अरे नहीं रे भाई चिपरू, अभी तो देखबे, 5 मिनट के अंदर में ना बेटा मोर तोला काम नइ मिलही ना, तब ते मोर बताबे बेटा, आते छुई देखबे कोई ना कोई, हाँ। ए गा, काय करत हो तुमन ह गा? कइसे? कइसे सरपंच, बता ना, हमर से का काम हे तोला? हमन तो बता ना गा, ठेलहा नल करहा। ए बेटा, घर ल पोतवाना रहिस हे, त पोत देतेंव कहिके कहत रहूं मैं हा। अब देख कका, तहूं गांव के सरपंच होथस, अउ तोला नहीं कहिबो त तहूं ल अच्छा नहीं लगे, है नहीं? ले ना, ठीक हे, आ जाबो, काय होही? हमर तो चाउर ह पूरा बचे हे, आ जाबो भैया। ले चल, ठीक हे, त कतना म धरहू गा, हैं? कतना म पोतहू तुमन हा? तोर घर के हिसाब से मोला घर तो बहुत बड़े जखे कका, त 5000 में पोत देबो, का होही? गांव घर के आदमी भैया, 5000 में चित कर देबो ला, ठीक हे? ये ददा, 5000 तुमन ले काकन पैसा लगथे रे, आय? ओत्ते कन में नहीं पोतवा सकों भैया, मैं दूसर ला भले देख लूं, मैं जात हूं भाई के। जाए बर तो जात हस कका, लेकिन यही जी बुता ना, एक झन वो आदमी करे रहिस, हमन ला नहीं दिस कॉन्ट्रैक्ट ला, है नहीं? वो आदमी ना आज बैठ के सुख से खात नहीं हे, ते जानत हस नहीं? अउ ते तैसे भी सरपंच हरस, मैं तोला देख के पैसा नहीं मांगत हों गा, मैं गरीब बर ना थोड़ा नीचे रखथों, लेकिन ते सरपंच हरस, अउ ते पूरा सरपंची के पैसा ल खा हस, गटर गप करे, तेखर सेती तोला अतना मांगत हों, हाँ। वहाँ खा साले सरपंची में, नहीं हे रे, पैसा नहीं हे, तहूँ समझत नहीं बे साले, तहूँ हा। तै मोला मत बता कका कि कोन ह मंजन घसथे अउ कोन ह गुड़ाखू घसथे, ठीक हे? सब मालूम हे तोला कतना पैसा खा तेला। तै ह मोला अतके भर बता, देबे धुन नइ देस कॉन्ट्रैक्ट ला, हाँ। वाह, वाह, एकदम तहूँ मन ह रिसा गे रहू ना, मैं तुहिच मन ला दूहूं बेटा, ले तुमन आ जाहू, हैं? ले, जल्दी आ जाहू, ठीक हे? दाजी, अइसने थोड़ी त ठेकेदारी करत हन गा, ये मन सब मोर लेबर हे, हाँ। तो बाबा, ठीक हे, मन पहुँच जाबो, ठीक हे, लेकिन मोर एक ठन शर्त हे भाई, हाँ। हाँ, का शर्त जी? देख, हमन जाथन ना त तुरंत नहीं कमान भाई, हमला ना सरपंचिन के हाथ के चाय पिलाबे मस्त तीन कप गरम गरम। अउ चल ठीक हे, मैं तीन आदमी लेके मैं पहुंचत तोर पास। वाह, तहूँ मन ह, अब हमर घर आहू त तुमन हमर मेहमान हो गा, अतका नहीं करबो गा? ले चल ठीक, त महूँ जात हूँ, महूँ व्यवस्था व्यवस्था करत हूँ कलर उलर के, है नहीं? हाँ, हाँ, ले चल, ते जा, जर्दा उर्दा भी व्यवस्था कर देबे गा, सुनत हस नहीं गा? अरे हव रे टूरा, सुन रहो, ले, हव, हव, हव। देखे बे चिपरू, बोले रहो नहीं बे, काम के तोला इहाँ नहीं बे, बेटा ते भोभला डॉन के साथ हस, अउ मैं आज से तुंहर ठेकेदार हों बेटा, आड़ी काड़ी नहीं करों, मोर हाथ गोड़ ना थक जही नहीं तो, ठीक हे? हाँ सर, चल तो जाबो नंदू के घर, नंदू ल भी बुलाए लगही। ये नंदू, निकल तो बेटा नंदू, तोर बर एकदम खतरनाक वाला काम ला हों, निकल तो ते हा। कैसे बे, कैसे आना होही तुंहर ए डहर हे? भाई के बे नंदू, तोही ल देखे ला हन, जियत हे धुन मर गे कहिके। साले हो, सोच भी बताओ, धुन बताओ रे, काबर हो? निकलाओ टेम्पल, वही चुटनी मारहूं सारे तुमन ला आज। मैं तोला एक चीज बता ला हूं बे कि काम मिल गे हे पोतई लिपई के, ठीक हे? सरपंच घर के मिले हे, आज जाना हे बंद, तोला बता देथों मैं हा। जाए बर तो चल दूं भाई रे, मैं तुंहर साथ। रेट लो बता दो, का हे रेट हे? मैं जानत रहूं, सारा एक घम नहीं जाए कहिके, दही के मही कर ली तब जाही। अब रेट ला पूछी, तहने कन के बाद में काकर घर जाबो, ये सब चीज ला पूछी तब जाही। सारा 500 धरो मैं, 500 में। सारा हो, 500 धरो मोर जगह रहो, 500 मोर एक दिन के खर्चा हे, मैं नहीं जा सकों बे, चलो भगो में ले। देखे रे चिपरू, भाई हरे कहिके आगेन त देख बेटा कइसे करत हे। 500 केहेंव त कइसे मुंह कर दिस। अब देखे बेटा के कइसे मैं एकर अइहर रंगोत हंव तेला। बेटा 5000 में धरेन, 5000, हाँ। कइहाँ, 5000 में धरो रे? अरे वाह, ये त अच्छेच के बात हे यार। चलो त चलथन, सारे ल हकन के कमाबो। पूरा पूरा आ जी रोजी, हाँ, पूरा पड़ जी, चल चलथन। देखे रे चिपरू, सारा ला, हैं, कइसे पलट दिस? हम तो जानत हन जी, सब पइसा के भूखे हरे जी, हम तो जानत हन। चलो बे, चलथन सरपंच घर, साले जल्दी फट से जाए लगे, त फट से पोत के ना, दूसर काम भी लगे लगे, है नी, चलो। कहाँ गा सरपंच, निकल जल्दी। हाँ, हाँ, ले मैं बरस उरस ला लात हूँ, पोते के चालू करहूँ, ले जल्दी हबर हबर, है नी, जल्दी हो जाए बेटा, तहन महूँ एकन ठेलहा हो जाहूँ। ए, जानथस कका, हमन बिना चाय पिए ना काम नी करन, त चाय जल्दी मंगाते, तब हमन सोचतेन ओखर बारे में। ले जल्दी मंगा चाय ला गा। वाह, तुमन ओखर बारे में का टेंशन लेथो? रुक, मैं भेजत हूँ अभीच, हाव। देखत हस रे सरपंच ला, एकदम अपन आप ला चालू समझत होही कइसे? भले ते गांव वाला मन ऊपर गटर गप करे होबे, हमर ऊपर नहीं। बिना चाय के त हमन आड़ी काड़ी नी करन, कइसे भई नंदू? त जी, बिना चाय के त हमन आड़ी काड़ी नी करन, ओ काला जानी भैया निपोर के, हम तो हन तोर साथ। लेकिन आवत कइसे नहीं हे किथों गा मैं, आय? जल्दी आतिस तहन साले ल मारतेन दीवार ला खदबिद खदबिद कर करके। यार, आना वो, जल्दी आना लेना, तहूँ एकदम थकावट कर डरेस। अरे आत हूँ गा निपोर के हो, एकदम बने कूट के लाहूँ अदरक उदरक ला, तभे पीहूँ धुन, एकदम लगनात लाट रो मैं। ले आत हूँ मैं, दे रुक। ए ले चल गुड्डू धरो ले, जल्दी जल्दी पियो, अब गदगदवन न मारो, चलो। हाव, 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 ले धरो रे टूरा हो। त चाय भला पीहू धुन, अच्छा से पोथो नहीं गा गुड्डू, आय? वाह, तहूँ कइसे गोठियाथस भौजी? जब मैं एला पोत दूहूँ ना, त देखे बाहर के मन तोला पूछे लही, "कौन पुट्टी करे तोर घर ला, अइसे टाइप के दिखही, पोते रहूँ तब पुट्टी बक के।" तैं हा देखबे ना, तैं खुद नहीं बता सकबे। भोभला डॉन हा पोते कि तैं खुद ना गाँव गाँव गोठियाबे कूदबे तैं, हाँ, मैं जानत हूँ। हाँ गुड्डू, ये तोर पाछू वाला दिवाले ल मारना हे पूरा, है नहीं? काय टेंशन मत ले, हो जी, चल ठीक हे, तैं हा जा निकल, हमन अपन काम ला देखत हन, हैं? हाव, हाव, ले, हाव गुड्डू, हाव। अब काम के होत ले ते दिखबे मत तो मोला, नहीं त ना मोर माथा कइसे पिरा जाथे। चल तो, चल तो रे टूरा हो, जल्दी पियो खचर खचर। तुहर लिपे पोते के सामान ला धरो रे भाई, अउ चलो शुरू करो काम ला। हाँ, ला दे गुरुदेव। ये दे, सबो झन के व्यवस्था हो गे रे भाई, अउ कहीं चीज के सामान के जरूरत पड़ही ना त मोला बताहू। हाँ, ठीक हे सरपंच साहब, सब बढ़िया एकदम टनाटन हवय, हमन काम शुरू करत हन, कमी पड़ही त बताबो। हाँ, चलो बे लेबर हो, अपने अपने रोजगार गारंटी काम में लग जाओ। सुन रे भोभला, तेह ना ऊपर डहले पोतत आबे, अउ मैं ह नीचे नीचे पोतत हवं। अउ तेह काला पोतबे रे कड़ही? अब तोही मन बता रे भाई, काला पोतना हे, काला नहीं पोतना हे तेला, काबर कि मैं ह तो लेबर हरों। तुमन ह जसने कहू तसने करहूँ। हाँ, जा त सरपंचिन भौजी ल 10 रुपया मांग के लाबे खउआ खाए बर। अबे सारा पागल, एती आबे तेह। का होगे भाई? मैं सरपंचिन भौजी 10 रुपया मांगे बर जावत रहेंव। सारा गोबर चोता मजाक करी, तेरो नहीं समझ सकत तेह रे। ये दई बेचारा कड़ही बिना जबरन के बकई खावत हे। तुमन ह एकदम बेकार हो भाई, मोला खिलौना समझ के एती तेती नचाथव। चल बे सोच भाई, पोतई ल कर सारे लेड़ बेड़ा। अउ तेह कदे रह के पोतई ल करबे रे भोभला? ले ना, जेन मेर ले खाली दिख जही, तेन मेर ले शुरू कर देथंव। हाँ, चल त जल्दी काम ले शुरू कर, बहुत टाइम पास होगे। जो हरे, जो हरे मोरे गौरी गौरा हो, जो हरे लागा मैं तोर। एक पतरी रैनी झैनी राय रतन वो दुर्गा देवी तोरे शीतल छाँव। तरी हरी ना मोरे नहना रे सुआ हो, फूल गे चिरैया डारा मोर भुवना। बने जल्दी जल्दी काम करो बे, सारा मेहा गाना गाहूं, सबो झन गाना गा चालू कर दी। काम धाम में अलाली नहीं करना हे, मैं बता देथंव, साले ठेका धरे हन कि गाना गावत हे। तैं हा कौन से मार सटा सट काम करत हस बे, तोरो हाथ एक कन पोता हे सारा। अरे भाई पगलू, अभी मैं जर्दा नहीं खाहूं, तेकर कहा रे, नहीं त आधा घंटा में सरपंच के घर ले फिनिश करके चल देते मैं। त जाना दुकान डहले जर्दा खा के आबे बे, कोन ला बोक बाय देखत हस? पैसा छनी हे त का कांदा ल खाहूं, उधारी देबे दे दे। भगबे भिखारी, सारा गुटखा खाए सीख गे हे, वह पैसा मांगत हे मोला। नहीं दे तरत मैं जानत रहूं। त चुप अपन काम कर न बे, काला बटेर के देखत हे। भाई पगलू, ये दे ऊपर कोती हे नियम रावत हे यार, पोते बर कैसे करबो? अबे हव रे कड़ही, ये ह तो बने ऊंचा हवे, एखर बर सीढ़ी उढ़ी ला के पोते लगही रे। त जाना सरपंच घर ले सीढ़ी लाबे भाई, तहन चढ़ के पोतबो। हाँ ठीक हे, मैं सरपंच घर ले सीढ़ी लावत हूँ। कैसे भाई भोभला, मंजा आवत हे पोतई करे में? कहाँ निपोर ला मजा हे रे कड़ही, इहाँ बरस चले में हाथ हाथ पिरा गे। हाँ, अभी तोर हाथे भर हा पिराही रे बाबू, अउ बाद में काय काय पिराही तेला देखबे। अबे मोला कुछ फरक नहीं पड़े रे, शाम कन एक ठन जर्दा खाहूं तहन कहीं पिराबे नहीं करे। अच्छा जी, ऐसे बात हे त ले भाई फटाफट पोत डार। गौरा जागे मोरे गौरी जागे वो जागे वो शहर का ई लोग। ए रे टुरा, फेर तेहा काय काय करत हस रे साले, काम धाम ला छोड़ के गाना गावत हे। अरे मोर भाई, काम करत करत गाना गाबे तभे त मजा आथे जी। चुप बे साले, इहाँ काम करे बर आए हस धुन मजा करे बर आए हस। ले त यार चुप्पे हवा, एक ठन गाना नी गा जा। हाँ चुपचाप जर्दा खा के तेहा काम करे कर, जाने ज्यादा चटर चटर झन गोठिया। कतको काम करबे तभो ले बके बिगरे खर मन नी माढ़े। चल रे कड़ही, अब हमन ह ना ऊपर ऊपर के पोतई ल करबो। लेकिन मैं ह सीढ़ी में नी चघों भाई, तेहा चढ़बे। काबर, कैसे बे, सीढ़ी में चघे में तोर काय पिरावत हे? आहा, मैं ह नी चढ़ों भाई, मोला एकदम डर लगथे। ले ना सीढ़ी में चढ़ ना रे टुरा, मोर रहत ले तोला का हो जाही, तोर भाई खड़े हे। ले ना, तेहा सीढ़ी म चढ़ ना भाई, मैं नीचे ले पोटार के धरे रहूं सीढ़ी ला। सीढ़ी म चघे बर तो मोरो पोटा ह कांपथे रे कढ़ी, तेकर सेती महूं डर्राथंव। भले तेहा मोर गाल ला दू घांव रापट में तड़ातड़ मार ले रे भाई, लेकिन मैं सीढ़ी म नी चघ सकंव। ये दे, अइसने सीढ़ी म चढ़े बर डर्रा गेन त ऊपर ला कोन ह पोतही रे भगवान ह? भोभला डॉन ला कहा ना रे भाई, उही चढ़ही बेटा। ए रे भोभला, ए डहर आ त रे भाई। हाँ, टूरा मन के सीढ़ी म चढ़े बर फटत हे, तहन मोला बुलात बेटा मन ह। हाँ, कइसे रे पगलू, काबर बुलात हस, बता ना बे। ये करा आ ना रे भाई, तोरेच लइक काम हवे। हाँ, का होगे बोल। ये दे सीढ़ी म चढ़ के तेहा ऊपर डहर के पोताई ला कर दे रे भोभला, हमर तो सीढ़ी म चढ़े बर फटत हे भाई। सब जानत हव रे सारा पकलू, सीढ़ी म चढ़बो कहूँ गिरबो त दनाक ले लगही कहिके डरावत हव तुमन ह। हाँ भाई, ओकरे सेती महूं ह सीढ़ी म नी चघत हंव। हाँ, तुंहर जी ह जी हरे, अउ मोर जी ह चना के फोकला ना रे। ले ना यार भोभला भाई, तोला शाम कर दिन जर्दा खवा दूहूं, ले ना पोत दे ना ऊपर डहर ला। हाँ, जर्दा खवाबे त मैं सीढ़ी म चघे बर तैयार हंव रे भाई। हाँ, ठीक हे ना रे भोभला, मैं तोला जर्दा खवा दूहूं, चल सीढ़ी म चढ़। हाँ, ठीक हे, लेकिन जर्दा खवाए बर झन भुलाबे। अबे मिस्टर पकलू किहिस मतलब तोला जर्दा खवाहूं, चल संझा कन आबे दुकान ठेला में। हाँ चल, पेंट वाला डब्बा ल बोह रे कढ़ी, मैं फटाफट एती पोतई ल करत हंव। हाँ, डब्बा ल तोर मुड़ी म बोह रे कढ़ी। हाँ, ये दे बोह डरेंव भाई। हाँ, चल रे भोभला, जल्दी फटाफट पोत। त तहूं ह पोतस नहीं रे, कोन ला बोकबाय देखत हस? सीढ़ी ल घलोक धरे रहिबे रे साले बोकर्रा। कहाँ नी पोला सीढ़ी ल धर डरे हंव रे भाई, डब्बा ल धरे धुन सीढ़ी ल धरे मैं ह। अरे एक हाथ में धर ना बे, एक हाथ में पेंट डब्बा ल धर अउ एक हाथ में सीढ़ी ल धर। पूरा चाउर खाय हे साले ह, एक बूंद दिमाग नहीं लगाय भाई। ये दे अब होइस रे। हाँ रे टुरा, वइसने बने जमहेट के धरे रहिबे, सीढ़ी खिसलना नहीं चाहिए, नहीं मैं बदाक ले गिरिहां। हाँ ले जल्दी कर रे भाई, मोर चेथी चेथी पिरावत हे। वाह रे मंगलू के नाती, अभी साले शुरूच नहीं करे हंव, तोर चेथी पिराय के चालू होगे रे। ये दे अब शुरू करत हंव भाई, बोल दे परेतिन भौजी की जय। जल्दी जल्दी करबे रे भोभला, इहाँ भात खाय के टाइम हो जाथे। सारा हदरहा इहाँ बरोबर ढंग से 2 घंटा काम करत नहीं होय हे, अउ एला भूख लगे देख ले। त भूख लगत हे त कइसे करों रे, मेंह खा के आवंव का? चल बे साले, तेंह खाय ल जाबे अउ हमन ह ए मेर कमाबो सीढ़ी म चढ़ के। हाँ, हाँ, उसन नी बने भाई पकलू, खाय बर जाबो ना त सब्बो झन जाबो। ले त आधा घंटा बने सुर लगा अउ काम कर लेथन, तहन एकट्ठा खाय बर जाबो। हाँ, ये दे, अइसे कहिबे त बनही रे भाई। ले ना जल्दी कर ना भाई, मोर चेथी चेथी एकदम पिरात हे। तैं चुप रहिबे धुन नी रहस रे सारा कढ़ी, लोखन ले बाहिर तोरे चेथी पिरात, तइसे सारा हमरो हाथ ह पिरावत हे ना। तभो ले हम मजबूरी म पोतई ल करत हन बे। चुप खड़े रह नहीं, तिही बरस में फेंक के मारहूं तोर मुंह ला। जा मर, अब महूं नी धरंव तोर सीढ़ी ला, गिरबे त गिरबे बदाक ले। अबे सारा कढ़ी निशानी छोड़ देस का रे। ये देखो, राम नाम सत्य है। त भैया हो, हमर तो काम खतम होगे। आज के वीडियो ला इही में समाप्त करत हन। त वीडियो बढ़िया लगिस हे त हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहू अउ वीडियो ला लाइक कर दहू अउ बढ़िया असन कमेंट कर दहू। अउ जेन जेन भैया मन ला अपन अपन घर ला पोतवाना हे तेन ह भोभला डॉन से कांटेक्ट कर लूहू। बोल दे परेतिन भौजी की जय।